एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे स्टार्टअप्स दे टिकाऊपन आस्तै उद्योगें दी भूमका दा मता म्हत्तव ऐ। सिदड़ा बाईपास च कल सुरक्षाबलें इक आईईडी बरामद करियै बड्डे हादसे गी टाली दित्ता। जम्मू कश्मीर पुलसा नै नियंत्रण रेखा थमां हथ्यारें दी तस्करी च शामल त्र'ऊं जनें गी गिरफ्तार कीता ऐ। रियासी च जिला स्तर दी कमेटी नै किसान उत्पादक संगठन खडेरने दे कम्मै दी समीक्षा कीती ऐ। हून खबरें दी तफसील कन्नै नरेश। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे टिकाऊ स्टार्टअप्स आस्तै उद्योगी दाव पेच लाजमी न। अटल इनोवेशन मिशन कार्जक्रम गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे मिशन नै साढ़े कालजें ते स्कूलें च नमियें काढें ते उद्यमिता दी भावना गी जागृत कीता ऐ ते नौजवानें च निजी रोजगारें बारै विश्वास पैदा कीता ऐ। डाक्टर सिंह होरें दस्सेआ जे मिशन पासेआ बक्ख-बक्ख कार्यक्रमें राहें सभनें प्रमुख क्षेत्रें च 2200 कोला मते स्टार्टअप्स दी मदाद कीती जा करदी ऐ। उ'नें दस्सेआ जे पिछले किश ब'रें दौरान भारत नै इस भेठा सराहनेयोग पैंडा तैऽ कीता ऐ ते मुल्खै च इसलै 60,000 कोला मते स्टार्टअप्स दा पंजीकरण कीता गेदा ऐ। जम्मू शैह्रै दे बाह्‌रले इलाके सिदड़ा च कल बडलै इक आईईडी दा बेल्ले सिर पता लग्गी जाने करी इक बड्डा हादसा टली गेआ। एह् आईईडी सुंजवां च फिदायीन हमले दे 6 दिनें मगरा बरामद कीती गेई ऐ, जेह्दे च इक सुरक्षाकर्मी शहीद ते 10 जख्मी होई गे हे। 5 घैंटे चले दे उस टाकरे च दौनें आतंकवादियें गी मारी दित्ता गेआ हा। आईईडी दी मौजूदगी बारै सूह् थ्होने पर पुलस नै जरनैली सड़कै पर गड्डियें दी आओजाई तुरत रोकी दित्ती ते बम नकारा करने आह्ले दस्ते नै थैले च छपैलियै रक्खी गेदी आईईडी गी नकारा बनाई दित्ता। जम्मू कश्मीर पुलस नै कुपवाड़ा जिले च कब्जा रेखा दे पारा थमां असले बरूद दी तस्करी करने आह्ले आतंकवादियें दे त्र'ऊं मददगारें गी गिरफ्तार कीता ऐ। पुच्छगिच्छ दौरान त्रौनें दस्सेआ जे घाटी च सरगर्म आतंकवादियें दी मदद आस्तै ओह् बन्ने पारा असले बरूद दी तस्करी करदे हे। उंदे आसेआ दित्ती गेदी जानकारी दे बाद किश हथ्यार असला बरामद बी कीता गेआ। होर ब्यौरे गी अजें बलगेआ जा करदा ऐ। ग्रामीण विकास विभाग दी 2022-23 ब'रे दी कैपेक्स बजट दी त्यारी पर चर्चा करने आस्तै मैह्कमे दियां कमिशनर सैक्रेटरी मनदीप कौर होरें जम्मू कश्मीर दे सभनें डिप्टी कमिशनरें ते मुतलका अफसरें कन्नै वर्चुअल बैठक कीती। उ'नें आखेआ जे योजना गी डिप्टी कमिशनरें दी मंजूरी लाजमी ऐ तां जे जिले दी कैपेक्स बजट ते होर कुसै स्कीम तैह्त कोई बी योजना दो बारी नेईं बनै। उ'नें डिप्टी कमिशनरें गी मनरेगा, एसबीएम ते होरनें स्कीमें बश्कार उचित तालमेल मगरा गै योजना त्यार करने लेई आखेआ। उ'नें आखेआ जे ग्रामीण विकास मैह्कमे दे सभनें कम्में दी निगरानी हून मैह्कमे दी पोर्टल राहें आनलाइन गै कीती जाग ते ग्रामीण हाट खाद त्यार करने सरबंधी कम्में गी प्राथमिकता दित्ती जाग। रामबन जिले दे रेह्ड़ी फड़ी आह्लें ते लौह्के दुकानदारें केंद्री सरकार आसेआ स्वनिधि योजना गी दिसंबर 2024 तोड़ी बधाने दा स्वागत कीता ऐ। सूत्रें मताबक इस स्कीम तैह्त रामबन, बटोत, बनिहाल च हुनै तोड़ी 243 रेह्ड़ी फड़ी आह्लें गी लाह् हासल होआ ऐ, जिंदे चा 141 रामबन म्युनिसिपल काउंसल च, 70 बनिहाल दी म्युनिसिपल कमेटी च ते 32 म्युनिसिपल कमेटी बटोत दे लाह्कारी शामल न। स्कीम तैह्त इक रेह्ड़ी फड़ी आह्ले गी आसान किस्तें पर इक ब'रे लेई 10,000 रपेऽ तोड़ी दा दुआर दित्ता जंदा ऐ। जेकर ओह् स्हेई समें पर इसी मकाई दिंदा ऐ तां ओह् होर 20,000 रपेऽ दा दुआर बी लेई सकदा ऐ। इस बारे च बोलदे होई रेह्ड़ी यूनियन बटोत दे प्रधान मुजफ्फर अहमद जरगर होरें आखेआ। हम स्वनिधि स्कीम से काफी खुश हैं। हमें मोदी जी ने काफी सपोर्ट की, हमें इस लॉकडाउन में बहुत फायदा मिला। 2024 तक इसकी डेट बढ़ाई गई। अब हम बहुत खुश हैं कि हमारे लिए बहुत कुछ और सोचा जाए ताकि जिससे हमें फायदा मिले, हम रेहड़ी वालों को भी उठने का मौका मिले। इसके तहत जो हमें 10,000 रुपये लोन लिया था वो हमने चुका दिया। अब आगे के लिए हमें अब 20,000 का लोन और लेने की तैयार है। भारत दी अजादी दा 75वां ब'रा शुरू होने दे सरबंधै च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करै करदा ऐ विशेष प्रश्न उत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया @75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोताएं चा त्र'ऊं दी पर्ची राहें ताल करियै जेतू घोशत कीता जंदा ऐ ते उंदे नांऽ दी घोशणा अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरै तगर पुजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें एह् बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी ईमेल दे राहें भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। आजादी का अमृत महोत्सव। आकाशवाणी दे क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू आसेआ प्रस्तुत आजादी का अमृत महोत्सव प्रश्नोत्तरी इंडिया एट 75 तैह्त क्विज नंबर 38 च हिस्सा लैने लेई तुसेंगी सुनना होग पूर्व प्रसारित विशेष रूपक जगदीश लाल शास्त्री, एन अनसंग हीरो, जेह्दा यूट्यूब लिंक साढ़े फेसबुक पेज आकाशवाणी न्यूज जम्मू पर 25 अप्रैल गी पोस्ट कीता गेदा ऐ। तहसील बाग थोराड़ गांव का मैं रहने वाला हूँ। उस वक्त के हालात कुछ ऐसे थे, पंजाब में कुछ ऐसे वाकयात हुए जिससे कि खतरा पैदा हो चुका था। मेरे पिताजी जो हैं वो रावलाकोट में टीचर थे। उनका आना जाना थोराड़ से रावलाकोट तक पैदल हुआ करता था। तो वो गए थे मंग में, जो कि सरहद थी। मंग से थोराड़ की तरफ रवाना हुए। पहले जो लोग जमा हुए थे, पिताजी ने समझाया लोगों को कि हम भाई हैं आपस में। तब पिताजी वो उनको हौसला देने के बाद वहां से रवाना हुए मजिस्ट्रेट्स के साथ ही। तो रास्ते में ही उन पर फायरिंग हो गई। उनको किस तरह से मारा गया है, हम पूरी तरह से बयान नहीं कर सकते। एह् कार्यक्रम सुनो ते त्यार र'वो जवाब देने लेई 2 मई गी बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना करदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै निर्मल विक्रम। करसान उत्पादक संगठन खडेरने ते उंदे बढ़ावे आस्तै बनाई गेदी केंद्री सैक्टर स्कीम दी जिला स्तरी निगरान कमेटी नै कल रियासी दी डिप्टी कमिशनर बबीला रकवाल हुंदी अध्यक्षता च एह्दी पेशरफ्त दा जायजा लैने आस्तै इक मीटिंग लाई। नाबार्ड दे जिला विकास मैनेजर होरें इस केंद्री सैक्टर स्कीम दी जानकारी दित्ती। उ'नें दस्सेआ जे भारत सरकार नै देशै च इक स्पश्ट नीति ते निश्चित संसाधनें कन्नै 10,000 करसान उत्पादक संगठन यानी एफपीओज खडेरने दा लक्ष्य रक्खे दा ऐ। उ'नें आखेआ जे इक जिला इक पैह्लकदमी तैह्त करसानें दी औंदन बधाने ते उंदे आर्थिक स्तर गी उबड़ा चुक्कने आस्तै कृषि ते बागवानी कन्नै सरबंधत पैदावार करने आह्ले खेतरें तोड़ी पौंह्च ते मंडी दी सुविधा उपलब्ध कराने आस्तै एह् केंदर बनाए जाङन। मीटिंग च बोलदे होई डिप्टी कमिशनर होरें सभनें विभागें गी किट्ठे रलियै कम्म करने लेई आखेआ तां जे एफपीओज दी प्रभावशाली सफलता हासल कीती जाई सकै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें इक सनेह् च शब्बे कदर ते जुमातुल विदा दे मौके पर लोकें गी मबारकबाद दित्ती ऐ। उ'नें आखेआ जे एह् पवित्र ध्यार खुदा दियां दुआं हासल करने, माफ करने, नम्रता, दया, दान करने ते मानवता आस्तै कम्म करने दा मौका ऐ। उ'नें जम्मू कश्मीर च शांति, रमानदारी ते खुशहाली आस्तै दुआ बी कीती। जम्मू दे डिप्टी कमिशनर अंशुल गर्ग होरें कल मजहबी संगठनें ते बक्ख-बक्ख मैह्कमें दे अधिकारियें कन्नै इक बैठक लाई ते जमातुल विदा ते ईद उल फितर आस्तै कीते जाने आह्ले प्रबंधें गी मुख्ता रूप दित्ता। इस मौके अधिकारियें डिप्टी कमिशनर होरें गी खाने-पीने आह्ली चीजें दी मुनासब दस्तयाबी बारै अपनियां मंगां पेश कीतियां। उ'नें बिजली, पानी ते ट्रांसपोर्ट दी उचित बवस्था यकीनी बनाने दा बी अनुरोध कीता। परते च डिप्टी कमिशनर होरें आखेआ जे खाने-पीने आह्ली चीजें-बस्तें दी दस्तयाबी यकीनी बनाने आस्तै गुदामें दा मुआयना कीता जाग। उ'नें ध्यारें दौरान लोकें गी लोड़चदियें स्हूलतां उपलब्ध करोआने आस्तै सभनें मैह्कमें गी तालमेल बनाइयै कम्म करने लेई आखेआ। एसएसपी चंदन कोहली ते होर बड्डे अधिकारियें बी मीटिंग च हिस्सा लैता। सांबा जिले च गैर कनूनी तरीके कन्नै होआ'रदे खनन गी रोकने आस्तै जिला खनिज अधिकारी मोहम्मद सैयद होरें कल घगवाल इलाके च केइयें थाह्रें पर मुआयना कीता ते कनून तोड़ने आह्लें गी जुर्माना कीता। डिप्टी कमिशनर हुंदी निगरानी च डीएमओ होरें इक दल कन्नै घगवाल दे केई इलाकें दा दौरा लाया ते गैर कनूनी तरीके कन्नै रेत बजरी कड्ढने आह्ली इक मशीन गी जब्त बी कीता। मुआयने दौरान उ'नें क्रशर दे यूनिट कोल पेदे मटीरियल गी बी जब्त कीता। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे स्टार्टअप्स दे टिकाऊपन आस्तै उद्योगें दी भूमिका दा मता म्हत्तव ऐ। सिदड़ा बाईपास च कल सुरक्षा बलें इक आईईडी बरामद करियै बड्डे हादसे गी टाली दित्ता। जम्मू कश्मीर पुलिस ने कुपवाड़ा जिले च नियंत्रण रेखा थमां हथ्यारें दी तस्करी च शामल त्र'ऊं जनें गी गिरफ्तार कीता ऐ। ते रियासी च जिला स्तर दी कमेटी ने किसान उत्पादक संगठन खडेरने दे कम्मै दी समीक्षा कीती ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटन समाप्त होआ।